निष्काम तत्व है वो। मगर मैं थोड़ा भाव पल्लवन के लिए केवट किहिस महाराज, आव दाई, कोई बहू आए रथे, 2 महीना गोद हरियर नहीं होय, 2 साल, सास सोचथे, "अई, मोरो घर एक झन बेटी आ जातिस, एक झन बेटा आ जातिस।" अतेक झन महतारी मन बइठे हो, सास मन ला नाती नतुरा के काबर अगोरा रथे, बताओ? तुमन जानत हो। अच्छा, एक तो नाती पाए के बहाना म काम करे के फुरसत। सियानिन अपन नाती ल पाए। बखरी दान भी जाते वो, तैला कोन खेलाही? ये सूते हे तले पाए छी। दसरन नहीं सुतात हे, तेकर सेती अगोरत रथे अब सरी उमर पहा गे बूता करत करत पीछे। तब केवट किहिस महाराज, अब समस्या नहीं होय, डोंगा वो दे हे, छोटे टुरा ल किहिस सूत रे, पट चित सुतिस, बड़े टुरा ल किहिस ते सूत, ओकर बाद नोनी ल किहिस, ओकर बाद अपन केवटिन ल किहिस सूतो, अइसे कहिके। अब जइसे हम देखथन कि वो दाई ह, वो बेटी ह बड़े जंवारा आत हे, जंवारा बोआ हे टोना टार में, कोनो करा ले एक करसी पानी लानिस, बड़े जंवारा के गोड़ ल धोइस अउ डंडा सरन पर जथे। भगवान ओकरे ऊपर ले नाहकथे जंवारा ह, माते श्री ह, अउ भगवान के कृपा होथे तो वही साल भर में ओकर घर फूल फूल जथे। ताली बजाओ कम से कम, भगवान के अइसे कृपा होथे। तो केवट किहिस महाराज, दे डेरी गोड़ ला, डेरी गोड़ ला धोइस, हाँ, छोटे टुरा के पीठ में राख के सुबड़ी सुतारिस। इहाँ से लेके डोंगा तक। मई गोड़ ला धोइस, बड़े टुरा पीठ में राख, अउ अइसे पीठ ऊपर पीठ, पीठ ऊपर पीठ राखत राखत भगवान ला गंगा के तट ले डोंगा तक केवट ले गे हे। अउ पितर पार करि प्रभुहि पुनि, अइसे कहिके तुलसीदास जी महाराज किहिस, अब ले भइया केवट जल्दी कर। तब केवट किहिस महाराज, मोर घाट के नियम हे, जे पहिली आय रथे तेल पहिली नहकाथों। राम भगवान किहिस, भाई हमला तो कोई नहीं दिखत हे, कोन आहे? तब केवट किहिस महाराज, तोला यदि एकरा पहिली आहे ते मन दिखतिस तो ते पार नहीं कर दे रहते, वो पार नहीं हो जा रहतिन। तब मोर पुरखा मन महाराज, सात पुरखा मोर बिन तरे कर खड़े हे, पहिली ओमन ला पार करों। अइसे कहिके ओमन ला पार करिस, ओकर बाद दौड़त दौड़त गांव में गिस। लक्ष्मण किहिस, अरे कहाँ जात हस भइया? ओ किहिस, रा कहे, काली टोना टार में आय रिहिस खल्लारी वाला ह, कम से कम मिहिच जानहूं त का मतलब, दू चार झन ला बला के लानों तब तो। काली मोर गांव के मन कहीं, कइसे? वाह, भगवान अइस, तिहिच चरणामृत ला पी ले जी, हमन ला बला रहे तेरे ददा प्रसाद दे बर। तब काली मोर गांव भर गारी दिही टोना टार के मन। ओ बस्ती वाला सकेल के ले आनिस गा, अलग से माईलोगिन के लाइन लगा दिस, अलग से मर्द मन के लाइन लगा दिस, अउ प्रसाद बांटत हे चरणामृत, केवट आज महाराज बने। सीता लक्ष्मण ल किहिस प्रसाद पाना हे, चल। नहीं तो आज प्रसाद ये पंडा बने, ई दिही। अउ उल्टा सीधा करबे तो प्रसाद से वंचित रह जाबे। सीता ह माईलोगिन मन के लाइन में खड़े हे, लक्ष्मण ह आदमी जात के लाइन में लगे हे, अउ केवट सुंदर प्रसाद बांटत बांटत जात हे। सज्जनो, पितर पार करि प्रभुहि पुनि, मुदित गयो लहि पार। एक सवाल करे रहे हम, आखिर केवट कोन? तुलसी किहिस सज्जनो, केवट बुद्धि विद्या बड़ि नावा। हम सब केवट हैं जी। और ये हमारा जो विवेक है, एकरे ले पैसा कमाथो का? चाहे धंधा में लगाओ, चाहे किसानी में लगाओ, चाहे नौकरी में लगाओ, ये आपकी नौका है। इस नौका को खेते हैं आप, बुद्धि रूपी नौका को, तब वो चार पैसा आथे। तो हम केवट हैं, और केवट को इतना समझ लेना चाहिए कि ये जो बुद्धि है, ये बुद्धि सद्बुद्धि हो। यदि दुर्बुद्धि होगी तो वही पत्थर होगी। सहस शिला ते अति जड़मति भई, ये पथरा कति बने रहिस हे, ये बुद्धिच पथरा बने रहिस हे। ये बुद्धि, अहिल्या रूपी बुद्धि ह पथरा बने रहिस हे। तो केवट के कहना ये हे कि भइया, यदि तुमन सोचत हो केवट अइसने कार करिस होही कहिके, तो एके ठन बात कहना चाहत हों कि आओ, मैं जेन डोंगा चलात हों, मोर अक्कल लगा के धंधा करत हों, नौकरी करत हों, किसानी करत हों, मजदूरी करत हों, एक नंबर के करत हों। यदि भगवान के गोड़ ल बिन धोए चढ़ा दे रहतेंव, पूरा टोना टार वाला मन कहतिस, अरे जइसे अहिल्या उद्धार होइस, अहिल्या चैतन्य होइस, वइसने तोरो डोंगा ह का कथे, एह रहिस हे, दूषित रहिस हे, अउ भगवान के गोड़ परिस हे तब चैतन्य होहे, नहीं कहे, मैं एक नंबर के कमात हों। सज्जनों, आइए, केवट का निवेदन है, तुलसी का निवेदन है, इस प्रसंग का निवेदन है कि यथासंभव अपने परिश्रम से कमाई हुई चीजों से जीवन यापन करना चाहिए। यदि किसी दिन अपने भगवान को इस घाट में लाना है, ना जाने किस वेश में बाबा मिल जाए भगवान, कोई जरूरी नहीं शंख चक्र गदा पद्म लेकर ही भगवान उपस्थित हों, किसी भी रूप में भगवान मिल सकते हैं। आपको इसलिए हर जीव के ऊपर दया और हर व्यक्ति से सही व्यवहार करना मानस सिखाता है रामचंद्र जी अपनी मर्यादा के माध्यम से। तो केवट ह सुंदर ढंग से अपन पुरखा ल पार करिस। हमर विवेक, हमर बुद्धि ऐसे काम करे कि हमर पुरखा पार हो जाए। यही निवेदन अउ अनुरोध के साथ उतरि ठाढ़ भय सुरसरि रेता, सिय राम गुह लखन समेता, केवट उतरि दंडवत कीन्हा, प्रभु सकुचे नहीं यहि कुछ दीन्हा। उतरिस हे, ओतका जुवार ले राम न रमउआ न उठ न बइठ, ते केवट ह गोड़ ल धर डरिस गा भगवान के। दंडवत, पहिली के परंपरा हे दंडवत पड़े के, अष्टांग, साष्टांग प्रणाम। अब तो ये परंपरा खतम होत जात हे। पहिली के मन तो अइसे झुके, गोड़ ल छुए, चरण की धूली कहे गे हे गा। कतको बड़े आदमी ओकर मुड़ के पाँव नहीं परतिन गा। ये गोड़ ह कहाँ चिखला माटी गोबर कचरा माढ़त रथे, तेकर काबर पाँव परथे? हैं? काकरो मुड़ के पाँव पर के देखबे त भला घुसिया जाही वो। पाँव गोड़े, जबकि सबले तरी में शूद्र हे। हाँ, ये वैश्य हे, क्षत्रिय हे, ब्राह्मण, बाम्हन के पाँव नहीं परे जाय, शूद्र के पाँव परे जाय। तब केवट महाराज, गोठ गोठ में घलो बात हंते तंते हो जाथे कई बार। कति करल बोलत रहे, कति कर ऐसे हो जाथे। एक तो रद्दा भर पानी, ऐसे पानी गिरान गिरे हे नहीं आज। हव, रद्दा भर रहे, हमन फटफटी के संगे संग जाय गा पानी। हव, ओकर पहली सूखा रहा। अरे बानी बात लगा हे तारे हमर बर की। तो केवट जो है, उतरी दंडवत करिस। प्रणाम करे के एक तरीका होथे, दोनों हाथ जोड़ के। अरे दंडवत पड़बे ते टी-शर्ट अउ जींस खराब हो जाही, कम से कम ओकर पैर ल छू, कम से कम बड़े के सियान के धुर्रा। कहाँ पाबे भैया, पहली गोड़ ल परे, ओकर बाद ये माड़ी तक ल परत ही नहीं थे, अब यहाँ तक आ गए अभी। हाँ, कुछ दिन में चढ़ही यहाँ तक के। हाँ, ऐसे न प्रणाम करते। झुकना नहीं चाहे आदमी, पाँव परे बर झुके लागथे। तो झुकबे त छोटे होबे जी, तो ते झुके नहीं। अब हो ही गए भाई, मुड़ तक चढ़ी गए, महाराज प्रणाम कहा, ऐसे राह ले लेके, मतलब मिलबे त बताहूँ कि ऐसे करे। तो दंडवत करिस। कोन पूछिस केवट ला, ओतका दिन ले ते ओते नहीं रहिस त पाँव नहीं परे, अब एकर डंडा सरन पर गे। का बात हे केवट? तब केवट किहिस, ओती अकड़े रहेंव त रुके हे, अब एती पकड़े रहूं त रुके हे। ओती अकड़ के रोक सकत रहेंव, अब एती नहीं पकड़हूं त कहाँ रुकही रे भैया? किहिस, अब केवट ला देखो भैया हो, भगवान का नहीं दिस गा, भगवान के चरण में का नहीं हे। अरे जे कोनो ल नहीं दे, तेला केवट ला दे दे। लक्ष्मण किहिस कि प्रभु सकुचे नहीं यहि कुछ दीन्हा, भगवान सब कुछ दे देथे हमला, तब ले ओला संकोच होत रथे, एला कहीं नहीं दे, ऐसे कहिके। का कुछ नहीं दे हे? अरे भाई, सबले बड़े चीज हवा दे हे गा। हाँ, कतको धान, कतको चौर, कतको घर बनाए रथे, हाँ, उनकर बिना जी जबे, मगर ते हवा राखे हस जी, एको कन टोना टार वाला मन सकेले हो, बैंक में पैसा तो राखे होबे। कोठी में धान छबाए होही, मगर जिंदगी भर रोटी, कपड़ा, मकान में तीनों चीज नहीं मिले तो जिंदगी चल जाथे। हवा नहीं मिले तो जिंदगी नहीं चले, मगर भगवान मोफत में दे हे ओला, ओला महसूस करन भगवान की कृपा ला। तो ये भगवान की कृपा हे। केवट ल किहिस, मैं तोला कहीं नहीं देंव केवट। लक्ष्मण किहिस, सब जेला कोई नहीं दे, तेला एला दे दे, अउ का कहीं नहीं दे। भगवान तो चरणारविंद ल दे दे जाते हैं। केवट ओतकी जुवार ले होगे महाराज, जेला सब, अरे जे सेठ करन सब बस्ती टोना टार वाला मन उधार ले हे, वो सेठ कोनो तोर 1000 लागत हे, ते सब ले गड़े गौंटिया जी। जे दुनिया ल बांटे हे, तेला ते बांटा दे हे, तेला ते कर्जा दे हे। तब केवट किहिस, महाराज, आज काय नहीं मिलिस मोला, सब ले बड़े मोला ते आके बना दे। ऐसे कहिके केवट ह भगवान ल प्रणाम करके सुंदर मणि मुद्री मन मुदित उतारी, मुद्री ल उतार के देवत रहिस सीता ह। महतारी मन देखो गहना पहिने रथो, काबर पहिने जाथे, रामायण बताथे काबर हे। 10,000 खंगत हो, का कथे रोपा बर, दे रथे का तोर ढरकउआ ला, ढार तोर मुख ला। अइसे कथे। अरे पुतरी असन पहिन के आ रहे, एकक ठन, एकक ठन ल बेच दे। त वो काबर हे? वो गहना दाई एक दिन बिपत पर जही तेकर बर हे, शरीरेच बर नी होय, ओकर दू उपयोग हे। सीता महतारी हाथ में मुंदरी रिहिस हे, तेला उतार के दिस। संकट आ जाथे घर में, तो जेवर गहना ला ऊंच नीच करे के अवसर आथे, तो दे दे करो। मानस कार्य बात ला कहिथे, मगर केवट किहिस महाराज मोला सब कुछ मिल गे, अउ कुछ नहीं चाही। हमला भगवान जतका भी दे सज्जनो, आप ले ओतका बहुत आदमी दुनिया में कई बार लगथे कि मोला काय दे हे। अरे, शरीर ल दे के बहुत बड़ी कृपा करे भगवान। अपन ले छोटे ल देखो, एक आदमी अइसे रहिस हे, जेकर करा चप्पल नहीं रहिस हे। भोमरा म टीपा जरत जरत जात रहिसे, भगवान ल गारी देत रहिसे, मोला अतका गरीब बना दे महाराज, ते मोला चप्पल पहिने के लइक नी बनाए। आगू तन ले आत देखिस, एक झन खोरवा आत रथे, पौवा म रेंगत रथे, जेकर एक ठन गोड़ नी रहय। तब ओला समझ में आइस, बबा, कइसे, कम से कम मोला दू ठन गोड़ तो दे। ये बिचारा पौवा म पौवा करत हे, है ना? तो अपन ले नीचे वाला ल देखो, सदा सुखी रबो। भगवान हमला ये शरीर दे हे, इही 16 आना ये कर्म योनि हे, सुंदर कर्म करके सुंदर फल ल पाके आनंद पूर्वक ये जीवन ल व्यतीत करो। बाबा बनना, साधु बनना, बैरागी बनना, मानस कार्णिक हे, ते पैसा कमा, तोर कतका सामर्थ्य हे, 100, 1000, लाख, करोड़ कमा न गा, मगर धर्म सम्मत। जैसा रावण ने कमाया ऐसा नहीं, नीति पूर्वक धन अर्जन कीजिए और आनंद से जिए इस जीवन को। ये आनंद पूर्वक, ये देवता मन काबर तरसत होही ये शरीर ल पाए बर? हव, एकरे सेती ये शरीर ल पाके हर काम करे जा सकथे, ऊपर भी चढ़े जा सकथे, नीचे भी उतरे जा सकथे। तो इस कर्म योनि का, इस मनुष्य योनि का आप सब हमारी इस आयोजित 2 दिवसीय कार्यक्रम में भरपूर लाभ लेंगे। इन्हीं अपेक्षाओं के साथ कुछ वक्ता हमारे आज उपस्थित नहीं हो पाए। बहरहाल मुझे आपका लंबा समय लेना पड़ा। अउ काली कोनो सोचत हो कहनी इसने लंबा कोनो बोलही कहिके नी बोले। हाँ, काली समय बहुत संक्षिप्त है, पांच झन वक्ता है, सारगर्भित व्याख्यान संगीत के साथ चलही और बढ़िया ढंग से आप सब जुड़हू और आप सबके मया दुलार आप हमला मिलही। बहुत धन्यवाद। आदरणीय सरपंच महोदय, ग्राम के जतेक बड़े बुजुर्ग हैं, आदरणीय रोमित भैया, अउ आप सब ला ये आयोजन बर साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद के साथ सादर हम एक भजन के बाद अपन वाणी विराम देबो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। और चलिए अगला भजन। माँ महामाया के पावन चरण में समर्पित करें। श्रीमती सत्या बुद्धेश ध्रुव टोनाटार, श्रीमती सत्या बुद्धेश ध्रुव टोनाटार, तालियां चाहूंगा। 200 रुपए का सम्मान आपके द्वारा। बहुत बहुत धन्यवाद। परमपिता परमात्मा आपके जीवन में आनंद मंगल की सृष्टि करें, सदा सुखी रहें। इन्हीं शुभकामनाओं के साथ आइए एक भजन का आनंद लें। और चलिए आप सभी लोग भी जोरदार तालियों के साथ माँ महामाया का प्यारा सा जसगीत गाएं। रैया मोर।